उन जे पहिरें ॾिहाड़े ते तव्हांजी ख़िदमत में हिन ई ख़िते जी असांजी हिकिड़ी तारीख़ी कहाणी नूरी ॼाम तमाची उन ते स्टेज ड्रामो पेश कयो वेंदो ऐं इन स्टेज ड्रामे जो राइटर एंड डायरेक्टर आहे शाहनवाज़ भट्टी। जी राणी ते ये आहे न सेजा राणी जूं ख़बरूं। हा राणी सेजा सॼो ॾींहुं पाण खे ॾहनि जे घट में वकोड़ियो पई हले। शादी थींदे 3 वरह थी विया अथसि पर जहिड़ो कर अॼु बि नई नवेली कुंवार। राणी सेजा खे ॾहनि सां ॾाढो प्यार। हाँ मञा थी त 10 मणिया सोन चांदी ज़ेब ज़ेबाइश इहे सभु सिंगार जूं शयूं आहिनि पर इन जो मतिलबु इहो त नाहे न जो सूंह खे उन्हनि जो सहारो बणाए छॾिजे। ॾिस न मारुल मूंखे ॾिस न हथनि में कंगण अथम न गले में असी मिर्ज़ो न मथे ते अथम ऐं ॾिस किथे अथम बाह में बाही भूलो बेसर दोरी टिको छल्ला वाला ऐं मुंडियूं ऐं ॾिस छेरनि जी का छम छम अथम सेजा राणी वांगर। सूंह सोबिया ज़ेब ज़ीनत हुस्न जो सिंगारा छेर छमका दूरियूं चूड़ियूं बस बदन ते बारा। सेजा भली केॾा बि ज़र ज़ेवर पाए पर ॼाम तमाची जो चाहत सिर्फ़ ऐं सिर्फ़ मूंसां आहे मूंसां। मारुल जी सेजा राणी कियां पई लगा रोज जिया राणी रोज जिया कियां सफा ये न सफा नहीं कुंवार पई लगा न। हाँ राणी सफा नहीं कुंवार पई लगी जहिड़ो कर बादशाह अॼु ई शादी करे तोखे वठी आयो हुजे। ईअं न ख़बर अथई इहो सॼो कमाल कंहिंजो आहे? कंहिंजो सेजा राणी? हिन बाही जो हिन मिर्ज़े जो हिन दुहरी जो हिन बेसर ऐं हिन वालीअ जो।
छम छम ऐं कंगणनि जी खण खण केॾो हुनजो मन थी विंदराए तोखे छा ॿुधायां मारिल। हाँ राणी, हा बाक़ी बुसी बकरी रुगो पई मैं कंदी। बादशाह साईं, अज सुबह में निराशाई आहे, चाकाई त आहे न। राग रंग जी महफ़िल कजे त जीअं मन जो मुंझारो दूर थिए। माणक, तूं सोचींदो हूंदे ताऊं वक्त जो बादशाह ताकत दौलत ऐं दुनिया जा मिड़े ई सुख मुंहिंजा गुलाम आहिनि। ऐं जंहिं शइ ॾे बि हथ आङुर जो इशारो करियां उहा जन्नत जी नेमत वांगुरु मुंहिंजे अॻियां हाज़िर थियो पवे। पर उन जे बावजूद बि मुंहिंजो मन व्याकुल ऐं बेकरार छो आहे? शायद अंदर में को उडको, को विचार हूंदो या को मुंझल सवाल हूंदो जंहिंजी ॻोल्हा जे रस्ते ते हूंदा। गणती ऐं फिक्र त वक्त जे हाकिम जी फितरत बणिजी थी वञे। हू पंहिंजनि माण्हुनि लाइ हर पर ओन में हूंदो आहे। तख्त ख्वाहिश हुजे त ई भलो, न त तो कई तख्त में को फर्क ई नाहे। हकी ॻाल्हि आहे साईं। मुंहिंजो ख़्याल आहे त तव्हां पंहिंजो वक़्तु पंहिंजनि राणियुनि सां गुज़ारियो त जीउ विंदरी पए। उते त वक़्तु हुस्न जी सारा ऐं गहन जी सजावट वट बांदी आहे। जेको लम्हो आऊं राणियुनि सां रिहण लाइ थो घुरां, उहो लम्हो सारा ई तारीफ़ जो तलबगार आहे। आऊं हुस्न जा नाज़ ऐं ज़ेवरनि जी ज़बान खां कक थी पियो आहियां। जी साईं। मुंहिंजूं राणियूं पंहिंजे सूंहं जे बांवर ऐं पंहिंजे गहन जी चमक में एतिरियूं त बुॾल आहिनि जो हुननि जी नज़र मुंहिंजे अंदर जी ऊंधाइनि ते पवे ई नथी। हुननि जो जीअण पंहिंजी ज़ात ऐं बात लाइ आहे, मूं लाइ न। मुंहिंजी सलाह जे वठो त हा चओ। कुछ ॾींहनि लाइ ॿाहिरि मंज़िल कजे। कंहिं ढंढ किनारे उॾंदड़ पखियुनि जे कतारनि ऐं लहंदड़ सिज जी लाम में पंहिंजो अंदर ॻोल्हिजे।
सही थो चईं, पोइ हलण जी तयारी कर। जेको हुकुम। हाँ माणक, कहिड़ी ख़बर? ख़ैर आहे साईं। तुंहिंजी सलाह सुठी ऐं वक़्ताइती हुई। सुठी मौसम ऐं सुठो मंज़र आहे। अंदर खे सुकून मिली वियो। ॾाढो सुठो साईं, ॾाढो सुठो। हिन पासे हिकु तजली थी या का रोशनी हुई, ॾाढी वणंदड़ हुई, जंहिं अंदर जी मौसम खे बहार बणाए छॾियो। हा, तजली हूंदी। तो बि ॾिठी छा? जी साईं, उहा तजली मुहाणनि जी छोकिरी नूरीअ जी हुई। नूरी? दरिया जे
काका किंझर, ओ काका किंझर, बादशाह जाम तमाचे जो वजीर माणक आयो आहे। तुसी कम आयस? हाँ, बादशाह जो वजीर मुझे तरते अलाए छा छो, रब खैर कजी। पोइ छा चवांस? अरे चूंदे वरी छा, बाबा भली अचे, मालिक आहे। किंजर खान खुश आहीं? तुझू दुआऊं बाबा, असा गरीबन खां अलाए कहिड़ी गलती थी आ। का गलती कोन थी आहे, बस बादशाह जाम तमाची तोसां मिलण थे चाहियो। बादशाह मूंसी मिलण तो घुरे? हाँ, पोए बाबा जेकी हुकुम आऊं हलां थो। तू न हल, हू पाण तोसां तुंहिंजे घर मिलण आयो आहे। हाँ हाँ, आऊं खेन ॿुधायां थो। गंद जनी जी गोद में हो जिंदा पाबोड़ा पोशाक हो, गंद जनी जी गोद में जिंदा पाबोड़ा पोशाक, हाणे उन्हीअ जे ओताक ॾिस राजा रिझी आयो हो। साईं, असा गरीब गंदरन जी किन झूपड़िन में तोखे भलीकार बादशाह। किंजर आऊं कंहिं कम सांगे तो वटि हली आयो आहियां। भली करे आए, मूं लाइ जेकी हुकुम साईं। मुंहिंजो को वॾो त आहे कोन जेको तोसां इहा ॻाल्हि करे, ऐं नौकर हथां इहो न्यापो ॾियणु मूं मुनासिब न समझो, सो आऊं पाण हली आयो आहियां तो वटि। भली करे आए, मूं लाइ जेकी हुकुम साईं। तुंहिंजी धी नूरी साईं, उन्हीं का अलाए केड़ी गलती थी। चरी आहे साईं, चरी सुबह सवेर वञे थी पीर होंदड़े ते मिट्टी खयो थी मुंह ते हणे त मलूक थींदस। साईं, अंग उघाड़ा कोझा मुहाणा खिखिन खारिन में रहण वारा भी कदे मलूक थिया भला साईं? आऊं नूरीअ सां विहांउ करण थो चाहियां, खेसि पंहिंजी राणी बणाइण थो चाहियां।
गुल मेहंदी पेरे गुल मेहंदी हथे गुल मेहंदी पेरे गुल मेहंदी आई लाले नंदन के लायोड़ी मुझो कालो कर थो कांगुल में मुझो कालो कर थो तू चवेड़ी मुझे अंगण बारो जो आयोड़ी हथे गुल मेहंदी पेरे गुल
मारुल ओ मारुल जी राणी ॾिस ॾिस सेजा राणी कीअं पई रोए। आहे बि रोअण जी ॻाल्हि पहाड़ आई आहे मूं मथां पाछी आयो सही न कयो। राणी जी वॾी सखी त आहे ई पहाड़ ॾुखारी न थी। कुछ ॾींहंनि खां पोइ तूं बि मूं जियां टहक ॾेई खिलंदी। रुगो अचे त ॻाल्हायांसि थी। वाह वाह छा ॻाल्हाईंदी आहीं? उहो ई त जे ईअं ई करणो हुई त मुंहिंजी ज़िंदगी छो बर्बाद कई। जिंदगी बर्बाद बुद्धि पई मारल। हा राणी घणी जज्बाती न थी। गहगटा पाए हार सिंगार करे राणी थी पंहिंजो मन विंदराए। न न न त वेठी रो पार कढी पिरीअ जा। तोखे ख़बर कोन्हे आस्ती त पंहिंजे नई बहार आहे केर? केर आहे? मुहाणी आहे। हा मारुल हा राणी नूरी किंजर गंदरे जी धी आहे। इहो त बादशाह ग़लत कयो आहे। हा न आऊं बि इहो ई त चवां पई। हा हा अचे अचे या मुहाणी महल में त स्वागत था करियूंसि। खुश त आई न नूरी? हाँ पर मुंहिंजो हिकिड़ो अर्ज़ु आहे जे अघाई। हा नूरी चओ। तूं समो सरदार आहीं आऊं मुहाणे पेट जी आहियां। मुंहिंजनि एबनि खे न ॾिसजांइ। तुंहिंजी ज़ात वॾी ऐं आऊं गंदरी ग़रीब आहियां। न नूरी न तूं इहो सोच बि न। तो में को बि ऐब नाहे। तुंहिंजी निवड़त न्याज़ ऐं सादगी त मुंहिंजो मन मोहियो आहे। पोइ बि आऊं तोखे उन बेमिसल रब जो वास्तो थी ॾियां। मता मूंखे दिलि तां लाहे छॾी। न ईअं कॾहिं न कंदुसि, कॾहिं बि न। आऊं दरबार मां थी अचां पोइ मानी गॾिजी था खाऊं। हाँ सेजा हाँ थी। तोखे हिते मच्छीअ जी का
तिखी खिख नथी महसूस थिए? हाँ नक ई सुकाए छॾियो आहेसि। अहिड़ी खिख त मच्छी जी खार नहीं छजन माईंदी आहे। अहिड़ी आहे न? हाँ बिल्कुलु अहिड़ी, पर हिते छो पई अचे? या नई राणीअ जी खुशबू अथई। मच्छीअ जी खिखी धप? हाँ इहो भला कीअं? जिन जो खाधो कूणियूं हुजन ऐं पोशाकूं पाबोड़ा हुजन, उन्हनि मां कहिड़ी अतुर ऐं अंबीर जी खुशबू ईंदी? हाँ त बादशाह के इन सुरईअ खुशबू मोयो आहे। हाण त महल बि ढंढ जो किनारो बणिजी वियो आहे। हल हल मूंखां हिते नथो बेजे। हाँ हाँ हल त हलूं। छा थियो नूरी? छा थियो? तू समूह आऊं गंदरी मुंह में एबन जू पसी राणन रू मता मांगर मती। You are some king, I fisher maid with many defects. Seeing your queens, let me not be of your nearness bereft. तू समूह आऊं गंदरी मुंह में एब अपार पसी ली लगा मता मांगर मटी। You are Samo king, I Gandhari maid of many defects. Turn not away from me because of fish's smell. तू तमाची तड़धणी आऊं मुहाणी में मुखे दुहाग न दे आऊं नाले सेस तुझे। You are the ruler Tamachi. I am fisher maid. Think not of living one whom you have wed. ॾिसी पई सेजा? हाँ ॾिसां पई।
इहो अथई पंहिंजो बादशाह जेको मुहाणीअ लाइ प्यार कुल्हे ते रखियो पियो वञे। किथे जाम समाची किथे मैं मुआनी किथे हाकुम सिंध जो किथे मैं मुआनी हो किथे हाकुम सिंध जो किथे मैं मुआनी किथे हाकुम सिंध जो किथे मैं मुआनी पर लिखियो लोह कलम जो लिखियो लोह कलम जो मारे आयो जाम समाची झड़ किनारे आयो जाम समाची झड़ किनारे चारों जाम को लेते हो।